आवाज न थोड़ी सी आवाज फुल आवाज न छस फुल आवाज ये हलान दा न तो जी घणी बुझूं था ना अल्लाह का दुआ है तरब शाल असा सबनी के हिदायत नसीब फरमाए आमीन आमीन मदीने वाले साईं जी सच्ची मोहब्बत नसीब फरमाए महबूबन जी मोहब्बत में जियारे इन ही मोहब्बत में शल मौत अता फरमाए आमीन अल्लाह का दुआ है रब शाल लजपाल नबी जी सच्ची मोहब्बत नसीब फरमाए हाल पूरो दे तुझो कुछ ही कोडीस मामूली अल्लाह शाला सा सबनी के हिदायत नसीब फरमाए खुश नसीब आन उहे मानू जेके मदीने वाले साईं जो मीलाद मल्हाईंदा आहिनि सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह तमा सुस्ता तने लाउड सुस्त लगो बैठा मदीने वाले साईं जी अचण जी खुशी खुश नसीबन के मल्हाइण जी सआदत मिलंदी आहे दुनिया में कंहिंखे माल मिलण ते खुशी थींदी आ कंहिंखे पैसो मिलण ते खुशी थींदी आ कंहिंखे पुट ॼमण ते खुशी थींदी आ कंहिंखे दुनिया मिलण ते खुशी थींदी आ कंहिंखे घर मिलण ते खुशी थींदी आ कंहिंखे अयाल मिलण ते खुशी थींदी आ कंहिंखे कारोबार में बरकत में पवण सां खुशी थींदी आ पर मोमिनन खे मदीने वारे साईं जी मोहब्बत जी खुशी थींदी मदीने वारे साईं जे अचण जी खुशी ईमान वारन के नसीब आहे समझो था मोमिन बाने जी निशानी ई आहे ईमान वारे जी निशानी ई आहे जो वो लजपाल नबी सा हुब रखण वारो आ महबूबन करीमन सा दिल लाइण वारो आ ए सिंधी में चवंदा आहिनि यार वणंदो आ त यार जो पार बि वणंदो आ यार जो गालियों बि वणंदियूं आहिनि यार जो हलण बि वणंदो आ मोहब्बत वारे के पंहिंजे महबूब जो अंदाज़े गुफ्तगू वणंदो आ अंदाज़े बयां वणंदो आहे मोहब्बत वारे के पंहिंजे महबूब जी हर ॻाल्हि वणंदी आहे पोयां न ॾिसो जे कि आॾो वेही विया हुसे वेही विया हेॾे ध्यान जो मूड़े सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह ध्यान सा मदीने वाले साईं जो शान बुझो इंशाअल्लाह साईं जो बयान कुरान मां तव्हां खे ॿुधाईंदुसि ॿुधंदो कि न कोन ॿुधंदो अल्लाह ताला वक्त वारो बनायो आहे उन्हनि खे जेके मदीने वाले साईं जे मीलाद मल्हाइण जी खुशी कंदा आहिनि सुभान अल्लाह हिकड़ा कुर्सी ऐं सियासत जे लाइ जुलूस कढनि हींअर बि इस्लामाबाद में धरणो हले थो पियो दुनिया जे लाइ कुर्सी जे लाइ सियासत जे लाइ धरणो जाइज़ आहे बाक़ी चवी त मीलाद मुस्तफा जो जुलूस कढ त सो हराम आहे अजीब ॻाल्हि आहे न सोच अल्लाह सोच ॾिनी आहे समझ ॾिनी आहे फहम ॾिनो आहे सो नथो समझ में अचे पंहिंजे मौलवी जी तारीफ़ करण जाइज़ आहे सुन्नी जे मदीने वारे साईं जी सना करे त नाजाइज़ आहे न मिठा आशिकन के जे झलियो आहे से पाण बर्बाद थिया महबूब जो मीलाद कल बि मल्हायो पियो वञे अॼु बि मल्हायो पियो वञे इंशाअल्लाह क़यामत ताईं महबूब जो मीलाद मल्हायो सोने जी आमद पाल जी आमद मथे जोश साईं जन थकलन सरकार जी आमद हथ मथे सरकार जी आमद सोने जी आमद ये मजो थींदो सुभान अल्लाह दुनिया वारन के ओड़े पाड़े वारन ये खबर पए त आशिक मिलाद मल्हाइण जे लाइ असल सफा सुस्त लगा वेठा आयो यार लीड़ी मुंजी वेठी पे आवाज ता जो न तो निकले सुभान अल्लाह मालिक करीम इरशाद फरमायो अल्लाह ताला जो कुरान तो फरमाए कुल बिफضलिल्लाहि व बिरहमतिही महबूब फरमाए पंहिंजी उम्मत के जने तवां ते अल्लाह जो को फजल थे जने अल्लाह तवां ते को फजल फरमाए व बिरहमतिही ऐं जने अल्लाह तवां ते रहमत फरमाए जने रब जो फजल थे
जॾहिं अल्लाह जी रहमत थे फबिज़ालिक फलयफ़रहू पो इन फज़ल ऐं रहमत मिलण ते भली त खुशियूं कंदा कयो। सुभान अल्लाह। जॾहिं तव्हां खे रहमत मिले, जॾहिं तव्हां ते अल्लाह जी इनायत थे, जॾहिं अल्लाह जी रहमत मिले, फज़ल थे, इनायत थे, फबिज़ालिक पो इन फज़ल ते, पो इन रहमत ते भली त खुशियूं मल्हायो, छो त अल्लाह इन फज़ल ऐं रहमत मिलण ते खुश थियण वारनि ते राज़ी थींदो आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हुव खैरुम मिम्मा यजमऊन, जेको तव्हां जमो करे रखियो, माल लिकाए रखियो, पैसो जमो करे रखियो, कुरान तो फरमाए इन खां वधीक भलो आहे जो तव्हां इन राह में ख़र्च कयो, खुश थींदे उनखे ख़र्च कयो। हुव खैरुम मिम्मा यजमऊन, इहो वधीक भलो आहे जेको तव्हां जमो करे रखियो आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। लिकाए लिकाए न रखो, जमो करे न रखो, रब जो फज़ल थे त भली माल लुटायो, रब जी रहमत थे त भली ख़र्च कयो, दुनिया वारनि खे ॿुधायो त अल्लाह हेॾी वॾी रहमत कई आहे। ॿी जगह ते अल्लाह ताला फरमायो इन्नल्लाह ला युहिब्बुल फरिहीन, बेशक अल्लाह ताला घणी खुशी करण वारनि खे पसंद नथो करे। हिकड़ी जगह ते अल्लाह ईअं फरमायो घणी खुशी करण वारनि खे, घणो साईं मुंहिंजा ख़ुशि थियण वारनि खे, अजायो ख़र्च करण वारनि खे, दुनिया जे लाइ, पैसे जे लाइ, दौलत लुटाइण वारनि खे, माल दौलत फज़ूल लुटाइण वारनि खे अल्लाह ताला पसंद नाहे कंदो। खामखा जी जेका माण्हू ख़र्चबाज़ी कंदा आहिनि उन्हनि खे अल्लाह पसंद नाहे कंदो। अल्लाह तो फरमाए फरहीन, जेके फरहीन आहिनि उन्हनि खे मां अल्लाह पसंद न आहियां कंदो, पर हिते रब तो फरमाए मुंहिंजो फज़ल थे भली त खुशियूं मल्हायो, मुंहिंजी रहमत थे त भली खुशी मल्हायो। अल्लाह खे अर्ज़ कयो मौला हिकड़ी जगह ते चवीं तो त खुश न थियो, खुशी न मल्हायो, मां पसंद नथो कयां, वरी ॿी जगह ते चवीं तो त भली खुशी मल्हायो, फज़ल थे, रहमत थे, सबब छा आहे? अल्लाह तो फरमाए दुनिया ते खुश थियण ते मां अल्लाह खुश न आहियां थींदो, दुनिया मिलण ते, दुनिया जी शयुनि ते खुश थियण वारनि खे मां रब पसंद न आहियां कंदो, पर फज़ल ऐं रहमत समझो त आहे छा जंहिंते मां अल्लाह अमर ॾिनो आहे। मौला तूं ॿुधा त फज़ल छा आहे, मौला तूं ॿुधा त रहमत छा आहे। क़ुरान फरमायो त फज़ल बि मदीने वारो साईं आहे त रहमत बि मदीने जो ताजदार आहे। वरी जो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। समझो था अल्लाह फरमायो फज़ल बि मदीने वारो साईं आहे, रहमत बि मदीने वारो साईं आहे। हूअं त नंढा नंढा फज़ल आहिनि, औलाद बि अल्लाह जी रहमत आहे, अबो अम्मा बि अल्लाह जी रहमत आहिनि, अल्लाह ताला जी रहमत आहे जो अल्लाह हलाल रोज़ी खाराई आहे, इहा बि रब जी रहमत ऐं फज़ल आहे। अल्लाह इज़त ॾिनी आहे, इहो बि रब जो फज़ल आहे, पर इज़त मिली आहे मदीने वारे साईं जे सदके, त रहमत मिली आहे अबो अम्मा मिलियो महबूब जे सदके, औलाद मिलियो मदीने वारे जे सदके। दुनिया में अल्लाह ताला मेहरबानी कई आहे त मदीने वारे साईं जे सदके कई आहे। सुभान अल्लाह, नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, नारे पीर। सुभान अल्लाह। कुरान तो फरमाए रहमत छा आहे, कुरान तूं ॿुधा रहमत वॾे में वॾी कहिड़ी आहे। कुरान फरमायो वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। ओ मुंहिंजा महबूब, ओ मुंहिंजा लजपाल नबी, ओ मुंहिंजा रसूल, असां तोखे न मोकिलियो आहे बल्कि जहाननि जे लाइ रहमत बनाए। सुभान अल्लाह, हथ खणी चओ सुभान अल्लाह। जे लाइ रहमत
आयो ही तू पूरी दुनिया जे ला रहमत बनजी आयो ही तू पूरी रहमत नबियन जे ला रहमत त रसूलन जे ला रहमत आई सुभान अल्लाह सुभान अल्लाह समझो ता ले कोना समझो सुभान अल्लाह हाल ना है ताजे लाउड जो न त मान्या खुली बयान के सुभान अल्लाह सुभान अल्लाह मोमिनन जे ला खुशी इन का वधी कभी आई कोने का जो रहमत एडी वडी मिली जो महबूब मुस्तफा करीम मिली मुझे मुर्शिद मातली वाले दिल पर सही फरमायो खुशियों मल्हायो मोमिन मुस्लिम अहमद अरबी आयो खुशियों मल्हायो मोमिन मुस्लिम अहमद अरबी आयो दुख डोलावा दातर लाथा जाम मक्के में जाओ ओ दुख डोलावा दातर लाथा जाम मक्के में जाओ डिले जणी नो डिले डिले दी सुनो खुशियों मल्हायो मोमिन मुस्लिम अहमद अरबी आयो ओ दुख डोलावा दातर लाथा जाम मक्के में जाओ सुभान अल्लाह बरथर बरसी बादल आया ओ मेरा जामियत मौला वसाया मेरा जामियत मौला वसाया रिम झिम बरसी बादल आया रिम झिम बरसी बादल आया ओ लायो थी वियो सजायो सुभान अल्लाह ओ दुख डोलावा दातर लाथा जाम मक्के में जाओ सुभान अल्लाह आत्मा देखने तो सुभान अल्लाह दिल पर साईं मीलाद मलाइज कम इन यखा की न की बाइज कम इन यखा की न की बाइज तू मुनकिरता तू जेरा जलाइज मुनकिर जा तू जेरा जलाइज ओ तू जो खर्च सजायो दुख डोलावा दातर लाथा जाम मक्के में जाओ समझो था कि न कोना समझो अल्लाह फरमायो मुझो लजपाल नबी तमा जेला अल्लाह जी रहमत है एडी बड़ी रहमत जो जमीनों आसमान कायनात हर जगह ते जाप मखलूक हर शे जिला रहमत तुझो मुझो महबूब मदीने वारो साईं आहे सुभान अल्लाह अल्लाह जी कुरान जो उसलूब समझो कुरान तो फरमाए रहमत मिले तफबे ज़ालिक ओ इन ये रहमत ते खुश थियो सुभान अल्लाह सुभान अल्लाह हेडे ओरे नडी सो थोड़ो हेडे गौर सा मुजी गाल नथी सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह हथे खणी मुजो मुंह ता जो सुभान अल्लाह एक बेजा डिठल आयो बूछ डिठल अथवा भला 5 मिनट में दुरूद पढ़ाया ता एक बेजा मुंह दिसी वठो पो मुजी गाल बुधो भला अल्लाह चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सुभान अल्लाह अर्ज पे कयुम त अल्लाह ताला फरमायो ओ मुझा लजपाल नबी तू अल्लाह जी वडे में वडी रहमत आई सुभान अल्लाह पंजन जे लाभ रहमत परावन जे लाभ रहमत नंढन जे लाभ रहमत वडन जे लाभ रहमत मुसलमानन जे लाभ रहमत त काफरन जे लाभ रहमत आई सुभान अल्लाह हाने सईद वाले सुभान अल्लाह
मुसलमानन जे ला रहमत आही पर काफरन जे ला रहमत आही मुनकिरन जे ला रहमत आही मुझे लजपाल नबी के चयो या रसूल अल्लाह इनन तवा ते जुल्म कयो आ इनन के बददुआ दियो जने ताइफ जे मकाम ते मुझा लजपाल नबी पहुता दुश्मनन महबूबन करीमन जे मथा जुल्म कया महबूबन करीमन जे मथा पत्थर वसाया हत्ता के मुझे नबी जी जुत्ती मुबारक रत में रंगीन थी भैया जुत्ती मुबारक साईं करीमन जी रत में रंगीन थी वई हत्ता के रत वही हलियो दुश्मनन पत्थर हया दुश्मनन अजियतूं कयूं मुझे लजपाल नबी के नुकसान पहुंचायो रहमतल लिल आलमीन नबी सुनो हबीब उन ताइफ जे मैदान मां बाहर आया एकड़ो मानू मिलियो ओ अल्लाह जा नबी जे रब जो नबी आही त हिनन के बददुआ दे भली त हलाक थी वञन भली बर्बाद थी वञन मुझे नबी फरमायो मां दुआउन ॾियण जे लाइ न आयो आहियां मां त अल्लाह जी रहमत बणजी आयो आहियां सुभान अल्लाह सुभान अल्लाह वरी जो सुभान अल्लाह माशाअल्लाह मां अल्लाह जी रहमत बणजी आयो आहियां बेशक साईं जिला जिब्रील अमीन लई आयो या रसूल अल्लाह हुकुम कयो त ताइफ वारन के तबाह कयो हुकुम कयो त ताइफ वारन के हलाक कयो हुकुम कयो मलाइक पत्थर वसाइण वारा हिनन ते मींह वसाइन बर्बाद थी वञन दुआ जे ला हथ खया साईं करीमन दुआ जे ला हथ खया तारीख वारन लिखियो मुझे नबी जो दुआ घुरिया ए मुझा मौला ताइफ वारन के बर्बाद न कजा उनन के नुकसान न दिजा इहे नथा सुञाणन मता इनन जा पोयर अचन इनन जो औलाद अचे इनन जो खानदान अचे सो मु मोहम्मद मुस्तफा के मञंदो ओ मुझा मौला भली मुझा दुश्मन हिन पर इनन जे मथा पंहिंजो खास रहमतूं नाज़िल फरमा सुभान अल्लाह बस समझो दा गाल के न कोंदा ओना पत्थर पिया हणन ओना जिस्म अंबरी मां खून अथर वहे पियो पर मुझे नबी उन्हन के भी दुआऊं पे ॾिनियो ये असांजे नबी जो किरदार है असांजे मुसलमानन जो किरदार केड़ो आ राह विंदे के जो कुल्हो लगी वने त बाह कढी वठंदासु सुभान अल्लाह झेड़े में फसाद में पहलवान विढ़ण में पहलवान मुसलमान बे जो मुंह नथो वणे मुसलमान एक बेजा मजहबी तशद्दुद में पैजी विया कौमियत में पैजी विया लिसानियत में पैजी विया मिठा मुझो लजपाल नबी के कौम जेला नबी नाहे के शहर जेला रसूल बणजी न आयो बल्कि कुरान फरमायो वमा अरसलनाका इल्ला काफतल लिन्नास बशीरन व नज़ीरा सुभान अल्लाह मुझा नबी तो के मुंह अल्लाह पूरी इंसान जात जिला बशीरो नज़ीर बनाए मोकलियो है हर एक जिला तू रसूल आई हर एक जिला तू अल्लाह जो नबी बनजी आयो आही हर एक जो रसूल तू आई जे पंजाबी आदत जो नबी मुस्तफा जे बलोच आते जो नबी मुस्तफा जे सिंधियात जो नबी मुस्तफा जे उर्दू वारो आदत जो नबी मुस्तफा पठान आते जो नबी मदीने वारो हिंदिया सिंधिया अरबिया सरबिया अंग्रेजा पश्तूना भली खणी केड़े ब कौम सा ताल्लुक अथस भली खणी केड़े ब नस्ल सा ताल्लुक अथस कुरान तो फरमाए त मुझा महबूब तू हर एक जेला रहमत बणजी आयो आही सुभान अल्लाह भला सबनी जेला रहमत आए त कंहिंखे सवाई रहमत दे कंहिंखे थोरी मिले न हर कंहिं जेला बराबर बराबर आहे महबूब मदीने वारो साईं हर हिक जेला बराबर अल्लाह जी रहमत आहे सुभान अल्लाह एड़ी रहमत अल्लाह जी बणजी आयो कुरान फरमायो पो इन रहमत ते खुश थींदा कयो
पुट भी रहमत पर अल्लाह फरमायो इन्हनि ॻाल्हियुनि ते ख़ुशि न थियो दुकान मिलण इज्जत मिलण शोहरत मिलण इहे बि रहमतूं आहिनि अल्लाह फरमायो इन्हनि ते ख़ुशि न थींदा कयो फबिज़ालिक ओ इन ख़ास रहमत थियण ते कहिड़ी ख़ास रहमत आहे क़ुरान पाण फरमायो त ख़ास रहमत हिकु ज़ात हसनैन जे नाने जी ज़ात आहे सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर सुभान अल्लाह नबीयत बराबर सब नबी आया पर मुझो सुनो यार हजारन में सरदार सुए सरदारन में मुझो सुनो यार हजारन में सरदार सुए सरदारन में मुझो सुनो यार मिली यूसुफ के हुई हिकड़ी जरी दिस कीअं नज़ली खां थी वई चरी ओ थियो मस्त मजनू हो छाते वरी फड़ फोट पई इश्क वारन में मुझो सुनो यार सुभान अल्लाह सुभान अल्लाह हजारन में मुझो सुनो यार हजारन में सरदार सुए सरदारन में मुझो सुनो यार नारे तकबीर अल्लाह अकबर नारे रिसाल या रसूल अल्लाह अहले सुन्नत जिंदाबाद जिंदाबाद अहले सुन्नत जिंदाबाद आवाज समझो दा गाल के न कोंदा समझो सुभान अल्लाह मेरी गाल त रहमत मदीने वारो साईं बी गाल त फजल ऐं एहसान ब मदीने वारो साईं आहे कुरान फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन इज़ बअस फीहिम रसूला सुभान अल्लाह पता तहकीक अल्लाह ताला मोमिनन ते एहसान कयो आ ईमान वारन ते एहसान कयो आ जो उन्हनि के पंहिंजो लजपाल नबी रसूल बणाए ॾिनो अथई सुभान अल्लाह अब हेरे ध्यान जो महबूब अल्लाह ताला फरमायो मन अल्लाह अल्लाह जो एहसान आहे नेमत आहे अल्लाह जो थोरो आहे केते अलल मुमिनीन मोमिनन ते सुभान अल्लाह हेरे ध्यान जो बा सुभान अल्लाह मोमिनन ते अल्लाह जो एहसान मदीने वारो साईं है बेशक समझो था महबूब मुस्तफा करीम बाप तांजा पैसा मुके नथा खपन तांजी मोहब्बत मुके खपे सुभान अल्लाह अल्लाह कंदो तांजे रिज़्क़ रोज़ी में अल्लाह बरकतूं ॾींदो आमीन अल्लाह आमीन तांजे इज्जत में वाधारो फरमाईंदो तव्हांजे माल में बरकतूं ॾींदो मूंखे तव्हांजा पैसा न खपनि तव्हांजी मोहब्बत खपे मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो हुनजे मथां अमल वञी कयो हिकिड़ी ॻाल्हि ते अमल कयो जन मूंखे करोड़ रुपया ॾेई छॾियो सुभान अल्लाह हाणे पैसा ॾियण जे लाइ महिरबानी करे केर बि न उथे अल्लाह तव्हांखे बरकतूं अता फरमाए आमीन सुभान अल्लाह अर्ज़ पे कयो मूं त अल्लाह ताला फरमायो त मोमिनन जे मथां मदीने वारो साईं अल्लाह जो एहसान आहे अब कहते एहसान आ मोमिनन ते ॻाल्हायो नथा मोमिनन ते एहसान आ ईमान वारन ते एहसान आ हालांकि मदीने वारो साईं पहिरियां तव्हांखे ॿुधायमि त रहमत मदीने वारो आ अल्लाह जो एहसान हर हिक जे लाइ मदीने वारो आ हत्ता के मुझे लजपाल नबी के अल्लाह फरमायो मुझा महबूब इन उम्मत वारा गुनाह कन था खताऊं कन था पर मां अल्लाह इन्हनि खे अज़ाब नथो कयां तुझे सदके मुझा आयल अज़ाब टरी था वञनि सुभान अल्लाह तो मूसा कलीमुल्लाह जी कौम हुई हजरत सैयदना मूसा कलीमुल्लाह जी कौम कुछ माण्हुनि बदकारी कई अल्लाह एड़ो डमरियो जो मूसा कलीमुल्लाह जी कौम में हिकड़ी रात में 70
70,000 इंसान मौत जो अजल जो शिकार बणजी विया हिकड़ी रात में 70,000 मानू मरी विया एड़ो अल्लाह जो अजाब नाजिल थियो के भोला बणजी विया के बांदर बणजी विया कंजे मथा अल्लाह जो केड़ो अजाब नाजिल थियो कंदे पत्थर वसिया कंजे शहरन के ऊंधो करे उछलायो वियो एड़ा अल्लाह जा अजाब नाजिल थिया थोड़ा गुनाह हुआ कुछ मानन गुनाह कया पर व्याज हिन उम्मत में रिश्वत हिन उम्मत में कूड़ गालाण हिन उम्मत में गिल्ला खोरी हिन उम्मत में कचहरी तेसी पूरी न थी थे जैसी कहते तोहमत न हणो जैसी कहते मथा गिल्ला न कयो कारोबार असा जो व्याज का बगैर पूरो ना है कूड़े कसम खाण का बगैर व्यापार न थो थे असा जे व्यापार के असा जे व्यापारियुन के तोहमत का पैया मार का पैया रुगी कूड़ गलाइन ख़यानत कन मिलावट कन माप तोर में कमी कन एड़ा वडा वडा गुनाह है उम्मत करे थी पर रब जो अजाब नाजिल न थो थे कुरान फरमायो छो अजाब न थो थे वमा कान अल्लाह लियुअज़्ज़िबहुम व अंत फीहिम ओ मुझा महबूब तुझी उम्मत के किया अजाब कया जो मुझा सोना हबीब ओ मुझा लजपाल नबी तू इन्हन में रही तो अब हेरे ध्यान जो मुझे मां तकरीर बंद कया भला हां सुभान अल्लाह वडिया सा सुभान अल्लाह गाल नथी वणे तो भला दुआ घुरो भला गौर सां ॿुधो हेरे ओरे मूंखे डिस्टर्ब था कयो तव्हां जेके हेरे ओरे ॾिसो था न गाल मां मदीने वारे साईं जी हेडी मोहब्बत वारी अजीम गाल तो बुधाया ओ मिलादी महफिल सजाई छो तो गौर सां साईं जी तारीफ बुधो थोड़ो हेडे तवज्जो जो अल्लाह जो कुरान बुधजे अल्लाह जो कलाम दो फरमाए तो जड़े कुरान पढ़जे तड़े खामोश थी कुरान बुधंदा खामोश थी वे हेडे ध्यान जो पढ़ो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलैका या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका कुरान मजीद फरमायो ते ए दुनिया वारो गुनाह कयो था आयो अजाब जा हकदार अब गुनाह कयो था हर कौम में गुनाह है जिना असा में चोरी असा में जुल्म असा में पराओ हक खाइण हिन उम्मत में पर अल्लाह जा अजाब नाजिल न था थियन मुतलक अजाब न था नाजिल थियन रुगी मुसलमानन ते न बल्कि काफरन ते अजाब न था लहन मुशरिकन ते अजाब नाजिल न थो थे कुरान फरमायो यो सदको मदीने वाले साईं जो आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह महबूब हर कंहिंजे लाइ एहसान थी आया पो सुभान अल्लाह मञण वारनि ते बेसान न मञण वारनि ते बेसान पर कुरान फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन सुभान अल्लाह एहसान कयो मोमिनन जे मथा मौला एहसान रुगी मोमिनन ते जताई थो एहसान रुगी ईमान वारन ते जताई तो ये न चई त अलन्नास अलल आलमीन मानुन ते या पूरी दुनिया ते एहसान कयो मन उहा महबूब जी रहमत जी गाल हुई इनायत जी गाल हुई त जहानन के रब शामिल कयो पर खुशी जी गाल हुई एहसान जी गाल हुई जशन मल्हाइण जी गाल हुई रब फरमायो धारिया परे छो मुनकिर परे छो न मञण वारा परे छो मुझे नबी जे अचण जी खुशी कंदा त ईमान वारा कंदा सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर अहले सुन्नत गौर कयो थोड़ो एकड़ो गौर कयो मिसाल समझाइण जे लाइ मिसाल समझाइण जे लाइ हूंदो मुखे पुट जे में
मां खुशी कंदुसि, मुझो भाव खुशी कंदो, मुझो अबो खुशी कंदो, मुझा मिट माइट मूंसां मोहब्बत रखण वारा खुशी कंदा। धारियन की कड़ी जरूरत पिया मुखे पुट जाओ या धी जा या नेमत मिली उन्हनि जो छा थो वञे, न उन्हनि सां मुझो ताल्लुक, न उन्हनि सां मुझो को अचणो वञणो न लहणो, उन्हनि जी कहिड़ी जरूरत पिया। धारिया माण्हू मुंहिंजा हूंदा, मूंसां हुब रखंदा, उहे मुंहिंजी नेमत ते ख़ुशि थींदा। हा न, मिसाल समझाइण जे लाइ हूंदो आहे त जेके नेमत मिले उन ते पंहिंजा ख़ुशि थींदा आहिनि, धारिया ख़ुशि कोन थींदा आहिनि। बिला तशबीह बिला मिसाल रब जे क़ुरान फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन, अल्लाह मोमिनन ते एहसान कयो आहे जो उन्हनि खे पंहिंजो महबूब नबी ॾिनो अथई। हाणे धारियनि खे कहिड़ी जरूरत पिया परे पासे वारनि खे जो ख़ुशी कनि, मिलाद मल्हाइनि, साईं जे अचण जा जश्न मल्हाइनि, उहे त भली वञी घर में सुम्हनि, ख़ुशी त हे आशिक कंदा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ख़ुशी त मोहब्बत वारा कंदा, चवंदा हुज़ूर आ गए, हुज़ूर आ गए, हुज़ूर आ गए, हुज़ूर आ गए। फलक के नजारो ज़मीं की बहारो, खुशी सब मनाओ, हुजूर आ गए। उठो गम के मारो, चलो बेसहारो, खबर ये सुनाओ, हुजूर आ गए। वो ज़ीशान आया, वो सारे रसूलों का सुल्तान आया। सुभान अल्लाह। अनोखा निराला वो ज़ीशान आया, वो सारे रसूलों का सुल्तान आया। अरे कजकुला हो, अरे बादशाह हो, निगाहें झुकाओ, हुजूर आ गए। हरी जो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। साईं आया तो मोमिन खुश थिया, रुगी इंसान न बल्कि काबे भी खुशी कई। हजरत सैयदना अब्दुल मुत्तलिब मदीने वाले साईं जो डाडो थो फरमाए, महबूब जावा त मूं ॾिठो त काबे जी दीवारुनि मां आवाज़ पियो अचे त मुंहिंजा मौला तुंहिंजा एहसान आहिनि, तुंहिंजा थोरा आहिनि जो उहो जवान पैदा कयो अथई जेको मूं काबे खे पाक कंदो। मूं कन लातो त काबो पियो चवे ओ मौला मोहम्मद मुस्तफा के पैदा कई, मां काबो खुश आया। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अम्मा आमिना साहिण थी फरमाए जड़े लजपाल नबी पैदा थिया मुझा महबूब सोना जावा। हजरत सैयदा आमिना साहिण थी फरमाए मूं ॾिठो त कुछ वॾे कद वारियूं हसीन सूरत वारियूं सोहणियूं औरतूं मुझे घर में दाखिल थियूं। मूं अॻु कॾहिं मके में अहिड़ियूं औरतूं न ॾिठियूं हुयूं। रात जो पूरो पर हुयो, पूरो मक्को सुतल हुयो, पर हे औरत केर हिन जेके मुझे घर में न बेगाह टाइम ते आयूं हिन। मूं पुछा कई केर आयो, आवाज ॾियनि ओ आमिना परेशान न थी, असां जन्नत जूं हूरूं आयूं जेके तोखे नबीअ जी आमद जी मुबारक ॾियण आयूं। वरी जो सुभान अल्लाह, सैयदा आमिना साहिण थी फरमाए खसाइसुल कुबरा में इमाम जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह अलैहि रिवायत आंदी आ जने मुझा महबूब पैदा थिया त के ढक
ॾकिण वारी शइ मुझे बच्चे शहजादे मोहम्मद मुस्तफा के ढके वरतो मुंह पुछा कई त मुझो बच्चो किॾे वियो आ आवाज आयो ओ आमिना परेशान न थी तुझो बच्चो पाकीज़ा नबी आ उनके दुनिया आखिरत में घुमायो थो वञे बुधायो थो वञे त ए कायनात वारो ज़मीन ते रहमत लिल आलमीन नबी जी विलादत थी आहे समझो था कि न कोंदा समझो अजीब गाल आहे अजीब गाल आ हूरूं भी खुशियूं मल्हाइनि मलाइक भी खुशियूं मल्हाइनि रिवायतुनि में अचे थो त मच्छीअ जूं पाणीअ जूं मच्छूं भी खुशी पियूं मल्हाइनि परिंदा चरिंदा खुशी पिया मल्हाइनि वरी जो सुभान अल्लाह सिवाय इब्लीस के जहां में सभी तो खुशियां मना रहे निसार तेरी चहल पहल पर हजार ईदे रबीउल अव्वल सिवाय इब्लीस के जहां में सभी तो खुशियां मना रहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह साईं करीमन फरमायो त शैतान एडो जलील एडो रुसवा एडो नंढड़ो कदे न थियो जेतरो मुंह मोहम्मद मुस्तफा जी विलादत ते जलील थियो हुयो सुभान अल्लाह मथे में मिट्टी पियो विझे धूड़ पियो विझे मातम पियो करे रड़ियूं पियो करे ताहूं पियो करे पंहिंजे नंढनि चेलनि चयुसि ओ इब्लीस ओ असांजा अब्बा वॾा शैतान छो थो रड़ियूं करी चई छो न रड़ियूं कयां उहो रहमत भरियो नबी आयो आ जंहिंजे करे मां जेतिरो बि माण्हुनि खे गुमराह कयां गुनाहनि में विझां पर उन नबीअ जे सदके अल्लाह ताला जहन्नमियुनि खे बि जन्नती बणाए छॾींदो सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत की नारे हैदरी नारे पीर साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अल्लाह ताला एड़ो मेहरबान फरमायो जो हिते त मेहरबान आहिनि ॿुधायो मां दुनिया जी रहमत दुनिया जो एहसान महबूबा पर जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो न महशर जो मैदान हूंदो कुरान तो फरमाए यौम यफिरुल मरउ मिन अखीह व उम्मिही व अबीह जंहिं ॾिहाड़े ते दोस्त दोस्तनि खां धार थी वेंदा साथी साथियुनि खां धार थी वेंदा पीउ पंहिंजे पुट खां धार थी वेंदो यार पंहिंजे दोस्तनि खां धार थी वेंदा वरी कुरान ॿी जॻह ते फरमायो अल अखिल्लाउ यौम इज़िन बअदुहुम लिबअदिन अदू इल्लल मुत्तक़ीन सुभान अल्लाह मुत्तकी ऐं परहेज़गार बानन का सिवा बाकी पूरी दुनिया जा इंसान क़यामत जे ॾियारे हिक ॿिए जा दुश्मन बणिजी वेंदा सुभान अल्लाह हिते त दोस्त आहिनि न हिते यार आहे का मुश्किल पवे 10 ॼणा साथी अची वेंदा हिते को तंगी पहुचे 10 साथी अची वेंदा ता ॿुधा कहिड़ी मदद कयां आहे पर क़यामत जे ॾिहाड़े न भाइर मदद कंदा न यार मदद कंदा न साथी मदद कंदा मुंहिंजे लजपाल नबी फरमायो जॾहिं क़यामत जे ॾिहाड़े को साथी न हूंदो उते पंहिंजी उम्मत जे लाइ मां मोहम्मद मुस्तफा हलींदुसि सुभान अल्लाह वरी जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर सुभान अल्लाह हशर जे ॾिहाड़े ते अल्लाह जो कुरान तो फरमाए अल्लाह जे कुरान फरमायो असा अयबअसक रब्बुक मकामम महमूदा अन करीब असां तो के महबूब मकाम महमूद ते फाइज कंदासी अर्ज के या रसूलुल्लाह मकाम महमूद चाहे साईं करीमन फरमायो अर्श मुअल्ला जे सजे पासे ऐं अर्श जा बई पासा सजा आहिनि खबे पासे का अल्लाह पाक आ सजे पासे अर्श मुअल्ला जे सजे पासे नूर जी कुर्सी रखी वेंदी जंहिंजे मथां इहो
जन्नत जे याकूत नहीं मरजानन जी जड़ावत थियल हुंदी अल्लाह फरमाइंदो महबूब तू मुसां गड अर्श जे भर में वेह त कायनात दिसे त मुंहिंजो महबूब केॾे शान वारो आहे हिते जेके हैदराबाद में चवन था त या रसूल अल्लाह न चो हिते अॼु जेके चवन था त साईं जी ॻाल्हि न कयो या रसूल अल्लाह मदद चवण हराम आ नाजाइज़ आ शिरक आ बिदत थी नज़र अचे पर जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो हशर जो मैदान हूंदो से समूरा क़यामत जे ॾिहाड़े बि महबूब जे आॾो दामन फैलायो वेठा हूंदा या रसूल अल्लाह अॼु अल्लाह के राजी करण वारी का जात आहे ओ हसनैन जाना ना तुझी जात आहे सुभान अल्लाह वरी जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह मोहब्बत वाले जो हश्र का दिन भी अजब देखने वाला होगा अरे जुल्फ लहराते वो जब आएंगे जुल्फ लहराते वो जब आएंगे तो कयामत में भी एक और कयामत होगी कभी यासी कभी ताहा कभी वल्ले लाया अरे जिसकी कसमें मेरा रब खाता है जिसकी कसमें मेरा रब खाता है कितनी दिलकश मेरे महबूब की सूरत होगी वरी जो सुभान अल्लाह मौलवी चवे तो नबी असां जेड़ो तो मूं जेड़ो वडे भाव जेतरी इज्जत कयो मौलवी ये चो तो केड़े एंगल खां तो के नबी पान जेड़ो तो लगे बुढ़ी न तो मरी अड़े अकीदे रखण अल्लाह जो अजाब खां डिगी न थो अल्लाह जे डमर खां डिगी न थो जो नबी ये चवी तो नबी मूं जेड़ो आ अल्लाह जे कहर खां डिगी न थो चवी तो नबी मूं जेड़ो आ वडे भाव जेतरी इज्जत कयो अड़े नबीन बचो तो महबूब तो जेड़ो असा जी अख डिठो हाय हाय बेशक वरी जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह नबी जी अख तो मुं जेड़ी अख नाहे नबी जो हथ तुझे मुझे हथ जेड़ो नाहे नबी जो जिस्म तुझे मुझे जिस्म जेड़ो नाहे नबी जो हलण नबी जो गालायण नबी जी गुफ्तार नबी जी रफ्तार महबूब जी हर हर अदा आम इंसानन जेड़ी नाहे इनके त अल्लाह बेमिसाल बनायो आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह संत कुरान फरमाए ये नमाज में भी मस्जिद किबलतैन में मुझे महबूब आसमान दे डिठो आ कुरान फरमायो कद नरा तकल्लुब वजहिक फिस समाए फलनुवल्लियन्नक किबलतन तरदाहा किबलतैन मस्जिद में बिठा हुआ मुसलमान बैतुल मक़दस दे मुंह करे नमाज पढ़ंदा होया साईं करीमन के नमाज पढ़ंदे ख्याल आयो अल्लाह जे बैतुल मक़दस जे बजाए बैतुल्लाह दे मुंह करे नमाज पढ़ूं त ॾाढो भलो थींदो मदीने पाक खां बैतुल मक़दस उत्तर पासे आ मदीने शरीफ में वञो न मस्जिद बैतुल मक़दस जेको आ मस्जिद अक्सा उहा उत्तर पासे आ आई मदीने शरीफ खां बैतुल्लाह ये दक्षिण पासे ओलह पासे है इता ओभरा उत्तर पासे मक्को आ उत्तर पासे बैतुल मक़दस आई दक्षिण पासे बैतुल्लाह है माना महबूबन जो मुंह उत्तर दे
मस्जिद अक्सा दिया नमाज पढ़न था दिल में ख्याल पैदा थियो मौला ओ मुझा करीम रब जे मुंह अक्सा जे बजाए बैतुल्लाह दे कयूं त डाढो भलो थींदो साईं करीमन के फौरन अल्लाह ताला कुरान जी आयत नाजिल करे चयो फलन वलियनक किबलतन तरदाहा सुभान अल्लाह अन करीब महबूब तो कैसा ओडे फेरींदासी जिते तू राजी होंदे हैदराबाद वारा समझण जी गाला हलाना के वारा समझण जी गाला ओ मिठा थोड़ो ध्यान मुडे दे अल्लाह ताला इए न फरमायो साईं करीमन अर्ज के मौला मस्जिद अक्सा जे बजाए मस्जिदुल हराम दे मुंह कयूं अल्लाह इए चविया मुंह फेर महबूब मस्जिदुल हराम दे मुंह कर बैतुल्लाह दे मुंह कर नन बल्कि बीठा नमाज में कुरान तो फरमाए महबूब जे में तू राजी ही में मां अल्लाह राजी आया सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर समझ में न दो जे त रसूल किए सा जेड़ो तोखे मुखे अल्लाह जी रजा ते हलणो अल्लाह जी रजा है नमाज पढ़ो अल्लाह जी रजा है हलाल खाओ अल्लाह जी रजा है नमिया त तवा कूड़ न गालायो अल्लाह जी रजा है नमिया त दीन ते अमल कयो अल्लाह जी रजा है नमिया रमजान अचे त रोजा रखो अल्लाह जी रजा है नमिया त मालदार आयो त ज़कात जो मालदार आयो त सदका जो मालदार आयो त खैरात कयो अल्लाह ताला जी रजा इन गाल में आ पैसो आ त हज फर्ज आ हज अदा करे अचो अल्लाह जी रजा इन मिया त मानू जा हक न खाओ बर्बादी वारे रस्ते दे न वणो हकदार के हक दियो इन में अल्लाह जी रजा है जेकरे मानू इन गालियन का फिरी विंदो अमल न कंदो रब जो अजाब त्यारा व मन यअमल मिस्काल ज़र्रतिन खैरन यरा व मन यअमल मिस्काल ज़र्रतिन शर्रन यरा वारिय जे ज़र्रे जे तो खैर जो अमल कई हुई तो उन जो अजर मिलंदो पर वारी जे ज़रे जेतिरो गुनाह जो कम कई हुई तो उन जो भी अज़ाब थींदो पुछाणो थींदो हिसाब किताब थींदो अल्लाह ताला इनन गालिन में राजी ना है तो गुनाह कयो पर मदीने वारे साईं के दो फरमाए महबूब जेका गाल चवी तू जीअं वणे उहे करी जिते तू राजी ही मां अल्लाह राजी आया सुभान अल्लाह सुभान अल्लाह अन्या तू चवी तो नबी असा जड़ो समझो था कि न कोंदा समझो हाने नमाज पढ़न पिया नमाज दौरान साईं करीमन चेहरो फेरियो मना दक्षिण का उत्तर का दक्षिण दे मुंह कयो वा 10 जना सहाबी साईं करीमन सा गड फिरी विया मस्जिद नमाज़िन सा भरी पई हुई बाकी मानू उए बिठल रहा बाकी 10 जना मानू साईं करीमन सा गड फिरी विया हबीबे किबरिया नमाज पूरी कई उनन का पुछा कई जन चेहरो न फेरियो अर्ज के या रसूल अल्लाह सदाई अक्सा दे मुंह करे नमाज पढ़ंदा आयो असा जो त नमाज खत्म थे त खबर पवे छा मामलो आ बाकी 10 जना तन अर्ज के या रसूल अल्लाह काबे सा छा किबले सा छा पासन सा छा जिदे यार जो चेहरो हुंदो असा जो मुंह ओदे हुंदो सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक गौर कयो अल्लाह जो हुक्म अन्या मदीने वाले साईं बुधायो न हुयो रब जो हुक्म का अन्या आगाह न कयो हुयो महबूबन करीमन रब जो हुक्म त न बुधायो हुयो अक्सा जे बजाए मस्जिदुल हराम दे मुंह कयो बैतुल्लाह दे मुंह कयो रब जो हुक्म अन्या वादे तौर ते बुधायो न वियो हुयो पर मिठा आशिकन जो या रसूल अल्लाह रब जो हुक्म बत तू बुधाई दे जिदे तू चो चेहरो असा जो मुंह ओडे हुंदो हबीबन नालो वरतो अबू बकर जन्नती आही मुजी रजा चाही दो न अज जे मौलवी के खबर पवे
आज जे न गुस्ताख रसूल बेअदब रसूल मुल्ला के खबर पवे त नबी जी रजा के अहमियत दींदे त जन्नत मिलंदई। सुभान अल्लाह। ये बुखारी मुस्लिम जी सियासत जे छहनी किताबन में ये हदीस जे का हींअर मु बयान कई। हर किताब खोल उन में मिलंदई। बुधो जन्नत इए न मिलंदी नमाज तो हुनन ब पढ़ी पे नमाज हिनन 10 जणन ब पढ़ी पे बाकी ब नमाज में हुया हे 10 जना ब नमाज में हुया पर महबूबन करीमन नालो वरतो जेके नबी जी रजा ते राजी रहा महबूब जे कढ लगा मदीने वाले साईं जे पोया लगा। अल्लाह जे हबीब फरमायो अबू बकर फिल जन्ना उमर फिल जन्ना उस्मान फिल जन्ना और अली फिल जन्ना। दहनी जणन जा नाला तलहा जुबैर ज़ैद अबू उबैदा जन्नती आयो तवा मुझे हुक्म का बगैर मुझी पैरवी कई मुझी रजा चाही मां अल्लाह ते तरफा ऐलान छो कया मु मुस्तफा जो ऐलान हुआ त तवा 10 जना जेरे जन्नत जी बिशारत हुजे। सुभान अल्लाह। हाथ खड़ी चो सुभान अल्लाह। समझो था कि न कोन था समझो जंगे शक हुजे मां बुधाइण जे लाइ तैयार आहियां। जन्नत इए सोली गाल बस चईंदो नमाज पढ़ंदासीं जन्नती थी वेंदासीं रोज़ो रखंदासीं जन्नती थी वेंदासीं। लख नमाजूं पढ़ जन्नत कोन मिलंदई लख हज कर जन्नत कोन मिलंदई। मां लिखी थो ॼाण अड़े जे नमाज़ुन पढ़ण सां जन्नत मिले हा त कादियानी बि बेगरत नमाज पढ़ंदा आहिनि कादियानी बि सजदा कंदा आहिनि कादियानी बि रमज़ान जा रोज़ा रखंदा आहिनि कादियानी बि इत्काफ में वेंदा आहिनि पर उन्हनि खे छो नथो चई त तव्हांजी नमाज क़बूल आहे उन्हनि जी इबादत खे छो नथो मञणो पवंदई त रुॻी नमाज फायदो न दींदी नमाजूं रोज़ा ज़कातूं इबादतूं तॾहिं फायदो दींदियूं जॾहिं हथ दामने मुस्तफा में हूंदो। सुभान अल्लाह। हाथ खड़ी चो सुभान अल्लाह। समझो था कि न कोन था समझो कॉमन सेंस जी गाल आहे अकुल जी गाल आहे थोड़ो माण्हू गौर करे खबर पवे त हक़ वारो मजहब हक़ वारी गाल उहा आहे जेका अहले सुन्नत व जमात वटो आहे। सुभान अल्लाह। यहूदी पिया चवनि त असां अल्लाह जा महबूब आहियूं रब जा महबूब आहियूं अल्लाह असां खे पसंद कयो आहे। मुशरिकन बि चयो त असां अल्लाह जा महबूब आहियूं असां डायरेक्ट अल्लाह खां घुरंदासीं त नबीअ जी कहिड़ी ज़रूरत आहे असांखे। मके जे मदीने जे यहूदियुनि ऐं मके जे मुशरिकनि इएं चयो। अल्लाह जे कुरान फरमायो कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह। कुरान तो फरमाए ओ महबूब जे के चवन था त अल्लाह असा जो असा के पंजो महबूब बनायो आ रब के असा वणो था उनन के चो त रब जी मोहब्बत चायो था त फत्तबिऊनी मु मोहम्मद मुस्तफा जी पैरवी कयो मुजो दर वठो मुडे हली अचो मुजा पेरोकार छो अल्लाह जा महबूब बना बणजी वेंदो। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। आवाज समझो दारे को ना समझो। सुभान अल्लाह। दुरूद शरीफ पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। गजी सलात पढ़ायो एड़े नबी सा दिल लाए भी कि न कोन लाए भी एड़े नबी जो दर वठबो कि न कोन वठबो गालायो न था एड़े महबूब सा लाऊं लाए भी फायदो तुझो थी फायदो तुझो आ मदीने जे मीर सा लाऊं लाई दे मदीने जे मीर सा लाऊं लाई दे त पल्ले गंज पाई दे लाई दे त पल्ले गंज पाई दे मदीने जे मीर सा लाऊं लाई दे त पल्ले गंज पाई दे। ओ
हैदराबाद वारा ओ आशिके मुस्तफा सदाइण वारा ओ मिलाद मल्हाइण वारा बराबर मिलाद मल्हाई साईं जे दिनल राह ते अमल भी करे देखार रब जी मोहब्बत चाही थो जन्नत चाही थो त मदीने वारे साईं जी इताअत कर महबूब जी पैरवी कर 5 वक्त नमाज पढ़ जो त नमाज मदीने वारे साईं जे अखियुनि जी थधाण आहे तू नमाज न पढ़ी ऐं सदाई आशिके रसूल तू दाढ़ी न रखी सदाई आशिके रसूल तू मस्जिद जो पंध न करी सदाई आशिके रसूल यो इश्क नाही या मोहब्बत नाही मोहब्बत वारो चवंदो वा सिर हलियो विंदो पर नबीअ जो दर कदे को न छॾींदासीं हज़रत सैयदना खुबैब रज़ियल्लाहु ताला अन्हु नबी जो असहाबिया हज़रत सैयदना खुबैब रज़ियल्लाहु ताला अन्हु के परंदड़ टांडन ते सुम्हारियन ओ खुबैब नबी जो दर छॾींदे या न खुबैब तो चवे बाहि में जलाए छॾियो परंदड़ तेल में ट्राकंदड़ तेल में विझो मुंहिंजो जिस्म ॻरी वञे सड़ी वञे पर ज़बान ते वरी बि मोहम्मद मुस्तफा जी नात जारी सुभान अल्लाह ते सैयदना बिलाल रज़ियल्लाहु ताला अन्हु खे आंदो वियो उमैया तो चवे ओ बिलाल नबी जो दर छॾींदे या न बिलाल चयो मरंदो मरी वेंदुसि महबूब जो दर को न छॾींदुसि मेखू खणी आया कोका खणी आया हज़रत बिलाल जे पेर में मेखू ठोकियूं अचनि ओ बिलाल मोहम्मद जो दर छॾींदे या न सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चए तो त हीअ जान त हिकड़ी आ जेके रोड़ हुजनि जानियूं मुंहिंजा जानिब तो ता सभ लखवार कयां सदके हीअ त हिकड़ी जान आ करोड़ जानियूं हुजनि वारे वारे सां साईं तां कुर्बान अज तो का जान केर नथो घुरे अरे अल्लाह वतन आजाद ता फरमायो आजादी सा रूह बे साईं मुजा बगैर के हिचकिचाहट जे तू मस्जिद आजादा गरम थदे पानी जो बंदोबस्त थियला मस्जिद में कालीन विछाया पिया हिन तो के रुगी अचण जी देर आ अज एड़े हाल में भी तू नमाज न पढ़ी नबी जो दर न वठी मिठा ओ अजीज ओ मुजा भा ओ हैदराबाद जा सुन्नी गयूर मुसलमान बुधा त मरण का पो मुझे नबी जे आडो तू कंध केड़ो खण दे केड़ो जवाब दींदे त या रसूलुल्लाह तुजी बेफरमानी करे आयो आया ये चवंदे त या रसूलुल्लाह तुजा हुक्म भनी आयो आया न अमल सालेह कर नेक साले थी सदोरो थी कब्र में पहुंची त नकीरे इनके महबूब फरमान ए मुनकिर नकीरो छजो मुझो आशिक जे कब्र में आयो छा इरादो अमल कबो कि न कोन कबो 5 वक्त नमाज पढ़ो दीन सा दिल लायो कुरान सा मोहब्बत रखो मस्जिद सा दिल लायो हबीबन फरमायो 7 मानू एड़ा खुश नसीब आहिन जन के अर्श मुअल्ला जो सायो क़यामत जे दिहाड़े नसीब थिंदो उनन मा हिकड़े उन मर्द जी गाल साईं जन फरमाई रजुलुन युअल्लिकुल क़ल्ब बिल मसाजिद बुखारी शरीफ जी हदीस आ साईं जन फरमायो वो मर्द जे जी दिल मस्जिद सा टंगियल हो अल्लाह उनके पाजे अर्श जे साए हेठा वेहारे यौम ला ज़िल्ल इल्ला ज़िल्ल अर्शु जे दिहाड़े अर्श मौला जे साए का अलावा बियो को सायो न हुंदो अर्श जो सायो उनके मिलंदो जेको मदीने वारे साईं सा हुब रखंदो अर्श जो सायो खपे कि न खपे वो नमाज 5 वक्त पढ़ जेके नमाज ना पढ़ंदा जे वायदो कयो तो 5 वक्त नमाज पढ़ंदासी हथ मथे खण ऐलान कर मां ॾिसां पढ़ंदो नमाज कि न कोन पढ़ंदो नमाज 5 वक्त पढ़ो साईं सा दिल लायो मदीने वारे साईं जे फरमान ते अमल कयो त रब राज़ी थे अल्लाह जो हबीब शल राज़ी थे।